जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। कोरोना महामारी जैसे संकट के घड़ी म एक तरफ लोगन दहशत के मारे अपन घर म दुबके बैठे हुए हे, त उहें दूसर कोती कुछ लोगन मन अपन जान ला जोखिम म डार के मानव सेवा म जनहित के तहत दूसर के जान बचाए बर जुटे हुए हे। यही कड़ी म रतनपुर के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म कार्यरत सूर्यकांत रजक उर्फ पिंटू, जेन ह क्षेत्र म कोरोना संक्रमित गंभीर मरीज, जेला ऑक्सीजन के आवश्यकता हे, उंखर सूचना मिलत ही तत्काल न दिन देखय न रात, उमन अपन स्कूटी म ऑक्सीजन सिलेंडर धर के निस्वार्थ भाव ले निःशुल्क सेवा बर निकल पड़थे अउ उंखर द्वारा मरीज के घर म ही ऑक्सीजन के सुविधा उपलब्ध करवाए जाथे। उंखर द्वारा अभी तक ले लगभग 70 गंभीर मरीज मन ला समय म ऑक्सीजन उपलब्ध करा के कोरोना मरीज मन के जान बचा चुके हे। नगरवासी मन उंखर ये काम ला देख के अब उमन ला ऑक्सीजन मैन कहे लगे हे। कोरोना महामारी के दौरान प्रारंभिक समय म ही इंखर द्वारा नगर म कुछ समाज सेवी मन तिर चंदा इकट्ठा करके चार ठन ऑक्सीजन सिलेंडर खरीद के रखे रहिस हे, जेन ह आज ए विकट समय म गंभीर कोरोना संक्रमित मरीज मन के जीवन रक्षा म काम आवत हे। के ज़रूरतमंद, जिनको अभी कोविड काल में ऑक्सीजन की ज़रूरत पड़ी, जिनका ऑक्सीजन लेवल डाउन आ रहा है और उनको जो है हॉस्पिटल में बेड नहीं मिल रहा है, तो हमारे संस्था द्वारा निःशुल्क ऑक्सीजन अभी उपलब्ध कराया जा रहा है। ज़रूरत होने पर उनके द्वारा हमें फ़ोन किया जाता है। हमारे सदस्य, हमारे संस्था के सदस्य और कुछ वॉलंटियर द्वारा जो है उनको घर जाकर या मेरे द्वारा जाकर उनको उपयोग के लिए ऑक्सीजन दिया जा रहा है। तक अभी हमने नामकरण नहीं किया है। सहयोग के लिए रतनपुर के लोग हमारा नंबर ले रखे हुए हैं, उनके द्वारा फ़ोन किया जाता है मीडिया के माध्यम से।